सखर में पनो आखिलवासी झंडीर बिरादरी के मुतासरन बासर माण्हुनि पारां ज़मीन ते मामले ते कूड़नि केसनि में फासाइण वारे अमल ख़िलाफ़ DIG ऑफिस आॾो एहतजाज कियो आहे। ख़बर के हवाले से अवां खे आगाह करे रहिया आहियूं। इहा ख़बर अवां सां सखर का शेयर कंदा हलूं त सखर में पनो आखिलवासी झंडीर बिरादरी ॿुधाए वञे थी। झंडीर बिरादरी के मुतासरन बासर माण्हुनि पारां ज़मीन वारे तकरार तां कूड़नि केसनि में फासाइण वारे अमल ख़िलाफ़ DIG ऑफिस आॾो एहतजाजी मुज़ाहिरो कयो आहे। उन्हनि जो चवणु आहे त एहतजाजी मुज़ाहिरे बैदि उन्हनि जो चवणु हो त नोटिस वठी उन्हनि सां इंसाफ़ कयो वञे। हू केतिरनि ॾींहंनि खां एहतजाज करे रहिया आहिनि। इन हवाले सां नाज़रीन वधीक तफ़सील मालूम कंदासीं। अब्दुल गफ़ूर शेख असां सां लाइन ते मौजूदु आहे। जी अब्दुल गफ़ूर, छा तफ़सील आहिनि? जी बिल्कुलु, ही पनो आकिल जे बाइजी थाणे जी हद ॻोठ अरबाब अली झंडीर जा रहवासी आहिनि। मुतासिर नसीर अहमद झंडीर ऐं मंठार अली ऐं ॿिया जेके उन्हनि DIG ऑफिस सखर ॿाहिरां हथ में पेट्रोल खणी करे एहतजाजी मुज़ाहिरो कंदे दायो आहे त ॼाणायल इलाइक़े जी दे पहवारी ऐं दे भंडकी में संदन मोरूसी मिल्कियत 11 जरेब ज़मीन आहे, जंहिं ते जेको आहे सो बाअसर क़ाबिज़ बणजणु चाहिनि था। बाअसर बि संदनी बिरादरीअ सां तालुक़ रखनि था, जिन जा नाला हिननि अरबाब अली झंडीर, ॻहिणो ख़ान झंडीर, दाइमदीन ऐं ॿिया ॿुधाया आहिनि। हिन जो चवणु आहे त बाअसरनि पारां जेको आहे सो मुख़्तलिफ़ वक़्तनि ते असांखे जेको आहे सो ज़मीन मां हिसो घुरण ते मौतमार धमकियूं बि ॾिनियूं पयूं वञनि, जॾहिं त बाइजी थाणे ते कूड़ा केस पिणु हिननि दाख़िल कराया आहिनि मुतासिरनि जे मथां। DIG ऑफिस ॿाहिरां जॾहिं अब्दुल गफ़ूर, वॾी महिरबानी आगाह करण लाइ। नाज़रीन, अब्दुल गफ़ूर शेख असांखे आगाह करे रहियो हो।